ये एलोवेरा है। आप लोग तो कभी एलोवेरा देखा ही नहीं होगा। ये क्या है चंदन कन? ये क्या है चंदन? अरे कंकड़ी। अब दरवाजा ल बंद करबो, पूरा लॉक। अउ दू झन गाइस मन, अड़का बड़ घर। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के छत्तीसगढ़िया टूरा डायमंड, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो गाइस मन, आज के जो ब्लॉग हे, ओला बता दो, आज एक कुंदन भाई के घर हे, ठीक है, एमन के घर में आज कोई नहीं, अकेला हे हर, तो मोला सुते बुलाइस हे, तो मैं सोचे कि ब्लॉग बना दिया जाए बोल के, ठीक है, तो ब्लॉग बनात हे मैं। और आज गुड्डू, तो गाइस मन दे एलोवेरा लगाते हुए हमारे कुंदन भाई एलोवेरा लगाते, तो साइड अंदर में रिहिस त अभी ओला बुलाए हाँ। और त इंटरव्यू लेबो थोड़ा सा। त गाइस मन, चल जी बता जी गुड्डू कि आज तो घर में कौन कौन है, यानी कहाँ कहाँ गिन है जो ते मोला सुते बुलाए है? हमारे घर के मन सब बाहर गए हैं, सिर्फ मैं के जाहूँ। हाँ। त रात बिगाड़ के मोला डर लागथे, त मोला सुते अब बुलाए हैं। त गाइस मन, ये हरे मोर 6 महीना चैलेंज ले हूँ, ओकर बर कछु कहीं लिख लिख के राखे हूँ, देखो। ये दे दुनिया भर के, ठीक है। त गाइस मन, हमन दू झन ए घर में, अब मोला ओतका, अभी मैं नया नया ब्लॉगर हूँ, तो मोला कहे नहीं आए, त तुमन सपोर्ट करहा, त टॉप ब्लॉगर हो जाहा, ठीक है, छत्तीसगढ़ के। त चैलेंज के वीडियो मैं हर कल बना दूँ, ओला पूरा बताहा कि का का चैलेंज है, कैसे कैसे करबो, ठीक है गाइस मन। तो चलो, पदम बढ़ा कदम कहत। त गाइस मन, हमन जात हन एलोवेरा टोरे रथिया कन। एकर घर में है गाइस मन, मोर घर में एक ठा एलोवेरा भी नहीं है। टुडुम, टुडुम। आ देख सकत हो गाइस मन, रथिया के कोई नहीं, एक ठा कुकुर पिला भी नहीं जागत है। हमर दुनो झन, ए देख सकत हो, एलोवेरा। तोड़े बर। चल। ये एलोवेरा है, आप लोग तो कभी एलोवेरा देखा ही नहीं होगा। ये क्या है चंदन कन? ये क्या है चंदन? अरे कंकड़ी। त गाइस मन, हमन एलोवेरा आदि नानेच कन टूरे हन कार के आजेच भर अभीच लगाए बर हे। तो अभी दरवाजा ल दे देबो अउ निकलना नहीं है गाइस मन, अगर रथिया के पानी पिसाब लागी त तो निकलबो छे ना। चल गाइस मन, चलो चलथन अंदर। अब दरवाजा ल बंद करबो, पूरा लॉक। अउ दू झन गाइस मन, अड़का बड़ घर देख सकत हो, चोर चमार कतकात रथे। तो मैं अभी 21 डेज चैलेंज कंप्लीट कर डारे हूँ, तो मोला बुलाइस हे यार, कोई आही तो गिल्लाही कहिके। तो गाइस मन, चलो चलथन अंदर, अउ दरवाजा ल बंद कर देबो। चल जी गुड्डू, बंद कर। त गाइस मन देख सकत हो, बाल वाल थोड़ा बढ़ गया, थोड़ा बइहा वगैरह दिखत हन, लेकिन अब कटिंग वटिंग करबो गाइस मन थोड़ा, ठीक है। तो अपन कैमरा स्टैंड रख देथन एला। त गाइस मन, टाइम हो गए 10 बज के 25 मिनट और हमन अभी तक नहीं सुते हैं, ठीक है। वैसे रथिया तक जागना तो अच्छी बात नहीं है, लेकिन हमन कहाँ, हमन तो गाइस मन चेहरा में लगा डारे ना, अभी थोड़ा बाल में लगा लेथन, ठीक है। बाल में भी फायदा करथे, क्योंकि सुने रहे मैं, कुंदन भी बता रही है, उसने कहा थी, लेकिन नहीं बता रही, एला मैं ओकर बाद बोले, ओला मैं यूट्यूब में देखे। कुंदन भाई के भी चैनल है, ओकर नाम है का बता जी? कुंदन चौहान। तो गाइस मन हर अपन डांस वांस के वीडियो डालथे, ते तुमन शॉर्ट्स रील। Shorts reel. त गाइस मन ओदे धरे तो तुम्हर दादी ठेंगा तुमन ला मारे बर, यानी कि मच्छरदानी। तो गाइस मन अब लगात हन मच्छरदानी, तो जेमा हमन ला का कहथे? मच्छर से बचाए। हाँ। अब एहर लगा के बता दी गाइस मन, अतकी बूता करी एकर घर में, एलोवेरा के चेहरा में लटकवा। तो गाइस मन मच्छरदानी लगाते हुए कुंदन भाई। मच्छरदानी लग के तैयार और हो गए मोर सुते के व्यवस्था। तो गाइस मन, ये हाथ है ठीक नहीं। तो गाइस मन देख सकत हो, ये मच्छरदानी लग ये तो लग गए। तो गाइस मन अब हम सुतबो, ठीक है गाइस मन, अब टाइम भी हो गए ने, काहे कि तब तो जल्दी सुतबो, तब जल्दी उठबो। तब वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहा। अब हम दू झन गाइस मन और भारी संकट है, दू झन सुतबो, और लाइन हो जाई तो डर लगथे। अभी हो गए रिहिस हमर काम लाइट, ठीक है। और मजे की बात ये है कि हमर दोनों झन के में डाटा खत्म हो गए ना जी। हाँ जी। बता, तो डाटा खत्म हो गया, ओकर लागी सोचेन कि हम ब्लॉग बनाथन, टाइम पास भी बोल के। और चैनल में नया हो तो लाइक कर दहा, कमेंट कर दहा, शेयर कर दहा, और सब्सक्राइब तो करहच गाइस मन, ठीक है। का रथिया के बनात हन वीडियो। तो गाइस मन मिलथन नया वीडियो में, यानी कि नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। टिड़िंग।